मुड़ियाटे मारुचे प्रभु मुड़ियाटे मारुचे तीनो ई सबरपुर के बने कर रखिथिबु प्रभु बने कर रखिथिबु जारी जड़ नर पानी के मन ताई सते देरा भते हमें करी घर मेरी बती बाबू भरा ए मधुरे बोली जाए बाबा खाली तुम मुझे छनक नहीं देखले खाली डाकू दिसु जे तो दे तुम तो लड़ी छाड़ी तो नहीं बागे से तो छनक नहीं देखले मो जीवन केनता लागु छे नहीं सुना जाननी बाको मी छोट छुआ केगु मी सब बेले तो पर खेबी न के तू तो जानि छु सकाल पहिले मी काम कबार करी कि ना सांगमान कथने डंगर के खेली जाइसी तू जते बड़े काय हबारू मां मोर लागि तो तू छोट छुआ है ना जी बाको ये लो सांसद माता संग नाइ खेले न केगु खेली जीवाटा दिनु जे और केनता सी तो खेली जीवाटा गोलू जे गोलू कि बस करते मना कर दे मार गोलू जे ती भांगरी हने ना कोड़ा छोड़ ले बाको इटा केनता कथा कहि तू ठीक है एंता कथा कहि सुन केनता कथा कहि दे जे बाको खाती को तो जाई थी को टुका कर लाई था उगरी थीबा तो बोले करते भाभी कर जाई तू खाली कथा कथा कोई तो दिसी जे बाको काजी मुकी डाकलु को काजे डाकली हां को ए मां कितो जाने रे मां कितनी गेंदे दिन दिखा ना देखो আমার পরে শিকার কোন পড়ে নাই খাতা তুমি কা করনি কো আই করনি মানে ডঙ্গর রাখা না দিমু শিকার করতে রাইনি বলুছা কি ডাঙ্গর কিছু কো হ্যাঁ রে মা তুমি কি চিনি কো সঙ্গে চিনি যাবো হ্যাঁ কো নাই রে মা চিনি না ঘরে তো ইবা তুমি কি চিনি কো তুই জানতে রে মা আমি জিত ধরি বসু রে কোন বাতে গেল রে কি কাই অসুবিধা কো অসুবিধা নাই সে কেনটা কি তুই নাই জানি হে ডঙ্গরে করে করে বরবাদ ভালো মনে হচ্ছে এবা ছোট তুমি বাঘার সঙ্গে খেলছি গো তুমি নাইকানে বাঘালু কি মই এই জঙ্গলের কথা ছিয়ায় তুমি কাকি নাই করে এবা মই বি জিমি গো তুই কি আরগু হ্যাঁ গো ঠিক আছে তাহলে তোকে তো আমি আর মানা করি নাই পারবে না সব কইছে রে মা ওরে মা ওরে মা কি শুনবো চাল বুঝি মা যে খাওয়া টাকা না কিছু কি রে মা হ্যাঁ গো রাখিছি তোলার বাতি আর রাতে খুলি মুছ রাখিছে সব কি রে মা হ্যাঁ গো তুই রাতে নেই খাই রে মা নাই গো সকাল পাইলে মোর বাবা বাতি আর খুলি মুছ খাইবা খুলি মুই নি খাই ঠিক আছে তাহলে চল বিবাহ যে মিশি করি এই করি ডনার বাটা দিমা ঠিক আছে গো তুই আগে আগে চাল মুই তো পছে পছে আলো আরে মা